बहुत दिन के बाद आ जइनी है अपना बरसीन के खेत में कि रह देखी इ भइल कैसन बा, काटे लायक बा कि नइखे काटे लायक। जैसे कि पुअरा पर काम कितना दिन चली। पुअरा पर गाय भैंस दूधो नइखी से देत। पुअरा में बहुत डलबा तब आराम सरान डलबा, वही से बाटे तवन हई हम बरसीन के खेती कर देले बानी। तो ई जो है बुझाता हमरा ख्याल से कि एक आध हफ्ता में काटे लायक हो जाई। तबले फिर हम इतना दिन काम चलाई वही तर पिसान तिसान दे करके का नाव ह बाराम सराम दे के जितने दूध दिहन से उतने दिहन सा। हने थोड़े कुछ बड़े बड़े भइल बा सरसों ह, एकरा के तो ए बेरा काट लेती तो ए बेरा तो मिलाव के काम चलिए जाइत। अच्छा रह गोपाल भैया का डेरावा पहले हम ले ले आवतनी हसुआ, के थोड़े है एक पंजा काट